अगर आप सृष्टि के पालनकर्ता भगवान विष्णु और धन की देवी मां लक्ष्मी की कृपा से अखंड सौभाग्य प्राप्त करना चाहते हैं तो आप भी इस मंत्र का चमत्कार सिर्फ 2 मिनट बजाकर तुरंत अनुभव कर सकते हैं भक्तों। क्योंकि पुराणों में वर्णित है कि जहां शांत स्वरूप भगवान विष्णु वास करते हैं वहीं पर कमल वासिनी मां लक्ष्मी भी स्थायी रूप से विराजमान होती हैं। यह युगल शक्ति मंत्र सदियों से साधकों द्वारा असीमित संपदा और सर्वलोकैकनाथ यानी सभी लोकों के स्वामी की कृपा पाने हेतु जपा जाता रहा है। इस दिव्य स्तोत्र और मंत्र के नियमित श्रवण मात्र से दरिद्रता का भय समाप्त हो जाता है और नित्य कोष का आगमन सुनिश्चित होता है भक्तों। अगर आप पैसों की कमी से घोर निराशा में हैं, आपके घर में स्थायी लक्ष्मी का अभाव है, तो बस 2 मिनट इस शक्तिशाली मंत्र को बजाकर सुनते ही लाखों करोड़ का धन आपके घर में लगातार प्रवाहित होने लगेगा। यह वह चमत्कारिक मंत्र है जिसे सुनते ही समृद्धि की महाधारा आपके कोष को भरने लगती है। अगर आप चाहते हैं कि लक्ष्मीकांत की कृपा आपको जीवन भर प्राप्त होता रहे तो आपको सिर्फ एक दिन का प्रयास नहीं करना है, बिल्कुल आपको भी युगल देव पर अटूट विश्वास रखते हुए अधर्म से दूर रहकर सत्य कर्म करते हुए प्रभु विष्णु के चरणों में 108 दिनों का संकल्प लेना होगा। आप इस मंत्र को नियम के अनुसार 108 दिन तक नित्य दिन एक माला जाप करें या मंत्र उच्चारण पाठ को बजाकर सुनते समय विष्णु और लक्ष्मी का ध्यान करते हुए जीवन भर भव भय से मुक्ति पाने, महालाभ से पूर्ण होने और समस्त इच्छाओं की पूर्ति करने की विनम्र प्रार्थना उनसे करते हुए संख्या के अनुसार इस मंत्र उच्चारण पाठ को पूरा 108 बार श्रवण करें। पाठ प्रारंभ होते ही 2 मिनट के अंदर आपकी सभी मनोकामनाएं पूर्ण होने लगेगी, क्योंकि ये अत्यंत तीव्र फलदायी मंत्र है भक्तों। सच्चे मन से पूरा श्रवण करें, आपकी सभी मनोकामनाएं 2 मिनट के भीतर पूरी होने लगेगी। शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा।
शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा।
शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा।
शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा।
शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा।
शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा।
शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा।
शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा।
शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा।
शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा।
शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा।
शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा।
शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा।
शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ दं श्रीं क्लीं ह्रीं वासुदेवाय लक्ष्म्यै नित्यकोशं महालाभं सततं प्रवहतां स्वाहा। अगर आपको ये मंत्र लाभप्रद लगा हो तो वीडियो को अवश्य लाइक और शेयर करें। साथ ही ऐसे ही आध्यात्मिक और ज्ञानवर्धक वीडियो देखने के लिए इस चैनल को सब्सक्राइब करके दरबार की घंटी बजाना न भूलें। भगवान विष्णु और माँ लक्ष्मी आपकी सभी इच्छाओं की पूर्ति शीघ्र करेंगे भक्तों।